अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। सर्वप्रथम तथागत अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। उपस्थित जुया बिज्याःपिं सकल झी श्रद्धावान उपासक उपासिकापिं, चांगाथरी बुद्ध विहारय् थुगुसी गुणधर्म देशनाया क्रमय् झी मज्झिम निकायपाखें उपदेश कना वयाच्वनागु खः। थौं मज्झिम निकायय् मज्झिम पन्नासकय् दुछ्याःगु 9 नम्बरय् दुगु बहुवेदनीय सूत्रया विषयलय् थौं धर्म उपदेश कनेत्यनागु। सूत्रया नां छु? बहुवेदनीय सूत्र। बहुवेदनीय धाल ला वेदना यक्व धाःगु। बहु धइगु छु? यक्व। वेदनीय धाःगु अनुभव यायेगु ला वेदना। धायेबलय् वेदना यक्व दुगु बारे उपदेश कना बिज्याःगु। छगू समय झी भगवान शास्ता जेतवन विहारय् बिज्यानाच्वंगु जुल। अनाथपिण्डिक महाजनं दय्का बिज्याःगु विहार ला जेतवन विहार, श्रावस्ती। अले भगवान बुद्धं थ्व उपदेश कना बिज्याःगु सुइगु लागि ले धायेबलय् पञ्चकंगथपनी व उदायि भन्ते बिचय् थ्व वेदनाया विषयलय् छलफल जूगु कारणं यानाः आनन्द भन्तेयात थ्व सूत्र कना बिज्याःगु। सुइत? आनन्द भन्तेयात थ्व सूत्र कना बिज्याःगु। आः झी भगवान शास्ता जेतवन विहारय् विराजमान जुयाच्वंगु इलय् अन भन्तेपिं पासापिं निम्ह दु। छम्ह पञ्चकंगथपनी भन्ते, अले छम्ह उदायि भन्ते, निम्ह दु। अले छन्हुया दिनय् पञ्चकंगथपनी भन्ते उदायि भन्तेयात नापलानाः वं न्यनी कि आयुष्मान, भगवान बुद्धं वेदना गुगु दु, ग्वःगु दु धकाः कना बिज्यानातःगु दु धकाः न्यंवनी। वेदना ग्वःगु प्रकारया वेदना कना बिज्यानातःगु दु धकाः न्यनीबलय् उदायि भन्तें नं धयाबिज्याइ, आयुष्मान थपनी, भगवान बुद्धं ला स्वंगू वेदनाया बारे कना बिज्यानातःगु दु। व वेदना छु ले? सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना। ग्वःगु दु? स्वंगू वेदना दु। छु छु ले? सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना। थथे स्वंगू प्रकारयु वेदनायु बारे झी भगवान बुद्धं बरोबर उपदेश कनाबिज्यानातःगु दु धकाः सुनां जवाफ ब्यू? उदायि भन्ते र सुइत? थपति भन्तेत। पञ्चकंग धकाः नं धाइ का। थ्व ला। अले पञ्चकंग थपति भन्तेनं छु धाइ? आयुष्मान, भगवान बुद्धं स्वंगू वेदनायु बारे कनाबी मज्याः। भगवान बुद्धं ला जम्मा निगू वेदनायु बारे जक कनाबिज्याःगु दु। व छु वेदना ले? सुख वेदना व दुःख वेदनायु बारे। उपेक्षा वेदना धइगु ला व सुखयु ला अन्तिम अवस्था, अथे मखुसा व सुख प्रणीत व सुखयु बारे कनाबिज्याःगु। अय्‌जुयाः थुके दुमछ्याः व। अय्‌जुयाः निगू जक वेदना दु का। छु वेदना दु ले? सुख वेदना दु, दुःख वेदना दु। उदायि भन्तेनं दोस्रो पटक यानाः धाइ, मखु आयुष्मान, भगवान बुद्धं स्वंगू हे वेदना कनाबिज्याःगु खः, सुख, दुःख, उपेक्षा। हाकनं पञ्चकंगं धाइ, मखु आयुष्मान, निगू जक हे वेदना कनाबिज्याःगु का, निम्हेसि वाद विवाद का। थ्व ला भन्तेपिं बिचय् नं धर्मया विषयलय् अथे वाद विवाद जुइ। थुकथं वाद विवाद यायां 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 उइगु खँ उइत थुइका बी मफु, उइगु खँ उइत थुइका बी। निम्हसें निगू स्वीकार याः हे मखु। थःम्हं गुगु बिचाः यानाच्वंगु खः, व हे ठीक खः, मेम्हं धाःगु स्वीकार यायेत तयार मजू। झी नं यक्व अय् जुइ हला। मजू ला? धर्मया विषयलय् नं यक्व वाद विवाद जुइ। थःम्हं सय्‌कातःगु छगू तरिका जुइ, मेम्हं सय्‌कातःगु मेगु तरिका जुइ। अले उइगु तरिकां कन ला उइत मिले मजू। अले मज्यू धाइ, मिले मजू धाइ। थः सय्‌कातःगु उलि, मेम्हं सय्‌कातःगु थः सय्‌कातःगु हे मरु। अले उलिमछि माःगु ला थुलि दत ला गाः हे गाः नि धकाः यानाः बिचाः याइ ला। इपिं निम्हय्‌सिया बिचय् नं थ्व वेदनाया बारे वाद विवाद जूगु कारण व खः। थ्व ला उदायि भन्तेनं धाःगु पति पञ्चकंगं मन्यं, पञ्चकंगं भन्तेनं धाःगु पति उदायि भन्तेनं मन्यं। थःगु हे मतय् च्वनाच्वन। छम्हसें निगू जक हे धाल, छम्हसें स्वंगू जक हे धाल। निम्ह साप वाद विवाद का। थुपिं भन्तेपिं निम्हय्‌सिया वाद विवाद यानाच्वंगु आनन्द भन्तेनं सिल। अले आनन्द भन्तेनं सियाः आनन्द भन्ते भगवान बुद्धयाथाय् बिज्यात। बिज्यानाः आनन्द भन्तेनं भगवान बुद्धयात धाइ, भगवान शास्ता, गुम्ह पञ्चकंग थपति भन्ते व उदायि भन्तेपिं बिचय्, निम्हय्‌सिया बिचय् थ्व वेदनाया बारे वाद विवाद जुयाच्वन। पञ्चकंग भन्तेनं छु धाइ? वेदना निगू जक दु धाइ। तर उदायि भन्तेनं वेदना स्वंगू धाइ। इपिं निम्हय्‌सिया बिचय् वाद विवाद जुयाच्वन भन्ते धकाः धाइबलय् भगवान बुद्धं आज्ञा बिज्याइ, आनन्द, गुम्ह पञ्चकंग भन्तेनं उदायि भन्तेयागु खँ अनुमोदन मयाःगु कारण नं दु। उदायि भन्तेनं गुम्ह पञ्चकंगया खँ मन्यंगु कारण नं दु। धायेबलय् निम्ह निम्हय्‌सिगु खँ मिले जू धाःगु खः। छाय् धायेबलय् पञ्चकंगं ग्वःगु वेदना दु धाःगु? छपिन्त लुमनी धकाः जिं यानाच्वनागु दु। पञ्चकंगं ग्वःगु वेदना दु धाःगु? निगू वेदना दु। छु वेदना ले? सुख दुःख। बांलाक ध्यान तयाः बाखं न्यनेगु, न्यने मालाः जक न्यनेगु मखु। बांलाक ध्यान तयाः न्यनेगु। पञ्चकंगं निगू वेदना दु धाल, सुख वेदना, दुःख वेदना। अनं लिपा छु, उदाय् भन्तें नं स्वंगू वेदना दु धाल, सुख वेदना, दुःख वेदना, उपवेदना। आः थ्व वेदनाया बारे बाखं मखु थ्व, धर्मया कारण। धर्मया कारण न्यनेबलय् बांलाक ध्यान तयाः मन्यन ला छुं नं थुइ मखु। बाखं मखु नि थ्व। बाखं जूसा जक न्ह्याथासं सुरु याःसां थुइ। बाखं मखु ला, व न्यनेगु बांलाक मन्यन ला थुइ मखु। थ्व ला। आः इपिं निम्हय्‌सित वादविवाद जुयाच्वंगुलिं भगवान बुद्धयात कना बिज्यात। भगवान बुद्धं छु धया बिज्यात? आनन्द, छगू हिसाबं पञ्चकंगं धाःगु नं मिले जू, अले छगू हिसाबं उदाय् आयुष्मानं धाःगु नं मिले जू। छाय्‌धाःसा तथागतं थ्व वेदनाया विषयलय् विभिन्न पर्याय कथं कनातःगु दु। होला, विभिन्न पर्याय धाःगु छु ले, विभिन्न तरिकां व्याख्या यानातःगु दु। अय्‌जुयाः थ्व वेदना धकाः धइगु ला अनुभव हिसाबं, मला, वेदनाया हिसाबं हे कनीबलय् छगू जक दु का। वेदना धइगु छगू, फुक्क वेदना छगू हे। सुखया जूसां, दुःखया जूसां, उपेक्षा जूसां, न्ह्यागु हे जूसां जू, वेदना धइगु छगू जक हे दु। बुझे जुल ला? अनं लिपा निगू प्रकारं कनीबलय् छु ले, सुख दुःख। अले स्वंगू प्रकारं कनीबलय् सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना धकाः स्वंगू दु का। थ्व ला। अले इन्द्रिय कथं वेदना कनीबलय् न्यागू दु का। न्यागू कथं दु। इन्द्रिय कथं सुखिन्द्रिय, दुःखिन्द्रिय, सोमनस्य इन्द्रिय, दोमनस्य इन्द्रिय, उपेक्षा इन्द्रिय धकाः इन्द्रिय कथं न्यागू दु का। अनं लिपा आयतन कथं सम्बन्ध जुल ला थ्व वेदना खुगू दु का। खुगू दु। चक्षु सम्फस्सज वेदना, सोत सम्फस्सज वेदना, घान सम्फस्सज वेदना, ला जिह्वा सम्फस्सज वेदना, काय सम्फस्सज वेदना, मनो सम्फस्सज वेदना। धाल वेदना अन ग्वःगु दु? खुगू दु। अनं लिपा सामिष निरामिष यानाः काल ला वेदना ग्वःगु दु ले धायेबलय् नौवटा दु का, गुंगू दु का। थुल ला। सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदनायात अझ छु ले सामिष निरामिष स्वंगू स्वंगू जुल ला नौवटा जुइ का। यदि स्यू ला, मदु ला। सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना स्वंगू वन ला। अनं लिपा छु ले सामिष सुख वेदना, सामिष दुःख वेदना, सामिष उपेक्षा वेदना। अन स्वंगू वन। निरामिष सुख वेदना, निरामिष दुःख वेदना, निरामिष उपेक्षा वेदना। धाल नौवटा मखु ला। का नौवटा प्रकारया वेदना नं कना बिज्यात। अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ, आनन्द, तथागत 18गू वेदनाया बारे नं कना बिज्याःगु दु। ग्वःगु? 18गूया बारे कना। अनं लिपा आनन्द, थ्व वेदना थथे यानाः कना ववं ववं तथागत वेदनाया बारे गुलि कनातःगु दु धाःसा 108 वटा तक वेदनाया विषयलय् कनातःगु। गुलि? 108 वटा तक वेदनाया विषयलय् कनातःगु। अय्‌जुयाः आनन्द, तथागतं वेदनाया विषयलय् विभिन्न तरिकां पर्याय कथं 108 वटा तक वेदनाया बारे विभाजन यानाः टुक्रा टुक्रा यानाः थथे यानाः कनातःगु दु। यदि श्रावकपिं बिचय्, भगवान बुद्धया चेलापिं बिचय् यदि तथागतं थथे यानाः धर्मयात विभिन्न पर्याय कथं वा वेदनायात विभिन्न पर्याय कथं कनातःगु दु धकाः अध्ययन याना मतल ला इपिं बिचय् वादविवाद हे जुइ। थुल ला। अय्‌नं अध्ययन याना मतल ला, सय्‌का मतल ला, ज्ञान मतल ला छु ले इपिं बिचय् वादविवाद हे जुइ। छाय्‌ले, थःथः सय्‌कातःगु प्रमाण कम जुल। अझ भगवान बुद्धं कना बिनातःगु यक्व दनि। अले यक्व प्रमाणं कनातःगु न्यना मत, सय्‌का मत, अध्ययन याना मत। व छगू निगू बाखं न्यना, छम्ह निम्ह गुरुपिन्सं कनातःगु न्यना। धर्म थथे हे खः। भगवान बुद्धं कना बिनातःगु धर्म थुलि जक हे खः। वा वेदना दइगु निता जक हे खः। वेदना दइगु स्वता जक हे खः। वेदना दइगु न्याता जक हे खः। वेदना दइगु खुता जक हे खः धकाः उइत छगूइत ज्वनाः वादविवाद यात ला छु जुइ? सःपिं थूपिं बिचय् व मूर्ख जुइ। थुलि ला। छाय्‌ले थः सय्‌कातःगु उलि, अझ सय्‌के मानिगु गुलि दनि ले? 108 थ्वता तक सय्‌के मानिगु दनि। आः झी सः ग्वःगु ले? जम्मा स्वंगू तक दु, निगू वा स्वंगू तक दु। थुलि ला। अले वेदना थुलि हे खः धकाः वादविवाद यानाच्वना जुइ। भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म थुलि हे खः धकाः जिद्दी यानाच्वना जुइ। थः सः हे उलि जक, न्यनातःगु हे उलि जक, कनातःगु हे उलि जक। अय्‌जुयाः धर्मया विषयलय् वादविवाद यायेगु नं तसकं मज्यू। सीकाति। गुबलें नं धर्मया विषयलय् वादविवाद यानावनेगु धइगु उलि उचित जुइ मखु। छाय् उचित जुइ मखु ले? थःम्हं सःगु नं मसःगु यक्व दयाच्वनी। बुझे जू ला? अय्‌जुयाः झी बिहारय् वनाच्वना, जि न्ह्याबलें बाखं न्यनाच्वना, जि क्लासय् वनाच्वना, जि ध्यान च्वनाच्वना धकाः सर्वेसर्व जिं स्यू धकाः उयाउ थासय् च्वनाः धर्मया विषयलय् वादविवाद याः वन धाःसा थःत हे अनर्थ जूवनी। तसकं हे होश तयेमाःगु पति। अय्‌जुयाः हरेक अवस्थाय् झीसं धर्मया विषयलय् खँ ल्हायेबलय् धर्मयात नं हानि मजूसे, थःत नं हानि मयासे, धर्मया विषयलय् गय् यानाः खँ ल्हायेमाले धकाः धायेबलय् जिं स्यूगु हिसाबं, जिं सय्‌कातःगु हिसाबं थ्व धर्म थथे खः धकाः खँ ल्हाये सय्‌केमाः। अले थःपिन्त आपत्ति जुइ मखु। छाय्‌ले वं स्यूगु हिसाबं जक खँ ल्हाःगु जुल, वं सय्‌कातःगु हिसाबं जक धाःगु जुल, तर वं मस्यूगु हिसाबं नं यक्व दइतिनि का। बुझे जू? नि छपिं नं धर्मया विषयलय् खँ ल्हायेबलय् अय् यानाः खँ ल्हाये बिज्याः। आः गुलिं गुलिं पासापिं नाप, क्लासय् च्वंपिं नाप, बाखं न्यं वइपिं नाप, वा बाखं न्यं वइ मखुपिं, पिने च्वंपिं मेपिन्सं नं झन तर्क वितर्क याः वइ धर्मया विषयलय्। अले उयापिं नाप खँ ल्हायेबलय् गय् यानाः धायेगु धइगु, जिं अध्ययन यानातःगु हिसाबं, जिं सय्‌कातःगु आधारय्, मला, व थें तुं हे जिं स्यनाकनातःगु अनुसारं थ्व थथे धकाः धाल धाःसा उइत आपत्ति जुइ मखु। आः उया छुं हे मखुसे थः हे सर्वेसर्व सःम्ह थें थूम्ह थें, मला, वेदना दइगु निगू हे जक हे खः, वेदना दइगु स्वंगू जक हे खः धकाः वादविवाद यात धाःसा मिले जुइ? आः गुलि कन नि, न्यागू प्रकार दु, खुगू प्रकार दु, गुंगू प्रकार दु, 18गू प्रकार दु, अझ गुलि 108 प्रकार तक नं दु धकाः कन का। आः 108 तक वेदनाया बारे सय्‌कातःम्ह नाप अले वादविवाद याः वनाः जि थ्व निगू जक दु, स्वंगू जक दु धकाः ह्यां जुइ ला? जुइ? आः व 108 तक टुक्रा टुक्रा यानाः स्वये सःम्ह, सय्‌कातःम्ह। आः थ्व हे सूत्रय् भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु नि। अथें धाःगु ला मखु नि, 108 वटा भगवान बुद्धं वेदना 108 वटा तक कनातःगु दु धकाः अथे धाःगु मखु नि। सूत्रय् दु नि। अझ अभिधर्मय् व्याख्या वइबलय् अझ दनि। थ्व ला, अय्‌जुयाः छगू मतय् च्वनाः धर्मया विषयलय् वादविवाद यानाच्वनेगु उलि उचित मजू। बुझे जू ला? थथे खः, अथे खः धकाः वादविवाद यानाच्वनेगु उचित मजू। अले भगवान बुद्धं कना बिज्याइ, आनन्द, यदि श्रावकपिं बिचय् धर्मयात सही तरिकां थुइकाः यदि धर्मया विषयलय् ला वाद विवाद सही तरिकां धर्मया विषयलय् मथुइकूसे धर्मया विषयलय् वाद विवाद याः वन धकाः धाःसा इपिं बिचय् ल्वापुख्यापु जक हे जुइ। थुल इपिं बिचय् छु जुइ? ल्वापुख्यापु जक हे जुइ। एक आपसय् द्वेष भाव जक उत्पन्न जुइ। अय्‌जुयाः श्रावकपिं बिचय् एक आपसय् मेलमिलाप दय्‌केगु खःसा, श्रावकपिं बिचय् सुथय् दनबलय्‌निसें न्ह्यूगु ख्वाः स्वयाः सुख शान्तिपूर्वकं जीवन हनावनेगु खःसा, धर्मयात बांलाक अध्ययन यानातयेमाः। कि सःस्यूम्ह जुइमाल, कि वाद विवाद मयासें सुम्क च्वनेमाल। थुल ला, भतिचा नं सय्‌कायेगु, अले यक्व सःम्ह थें अन खँ ल्हाः वनेगु, अन मिले जुइमाः। थुल ला। गुलि गुलि धाइ नि, मजाःगु घरलय् लः गय् जुइ? मजाःगु घरलय् लः गय् जुइ? छ्यम्पां छ्यम्पां सनी। खः ला? धर्मया विषयलय् यक्व ज्ञान मरुपिं नं गुलि गुलि अथे जुइ, छ्यम्पां छ्यम्पां जुइ। होला। लः नं मजाः, अले छु जुइ ले, भतिचा व अथे जुल ला, सन ला छु जुइ, अले उकिं नं छ्यम्पां छ्यम्पां सनी। व थें तुं भतिभतिचा धर्म अध्ययन यानातल ला, धर्म सल ला, इपिं नं छ्यम्पां छ्यम्पां हे जुइ। सः नं मखु, तर यक्व सः धकाः नं क्यनी का। थुल ला। यक्व सःम्ह थें खँ ल्हाइ का। ला, मसःपिन्थाय् न्ह्यःने ला ज्यू का। अले सःपिन्थाय् न्ह्यःने लाः वल धायेबलय् वं खँ ल्हानाच्वंगु फुक्कं न्यनी का। न्यं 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 छु बिचाः याइ? गुयाम्ह मनू। भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म थुलिचा सय्‌काः खँ ल्हानाच्वंगु स्व, गफ यानाच्वंगु स्व, वाद विवाद यानाच्वंगु स्व, अझ सय्‌केगु गुलि दनि धकाः वं बिचाः याइ। थुल अय्‌जुयाः भगवान बुद्धया धर्म धइगु सागर समान न्ह्यागु विषय का, न्ह्यागु विषयलय् काःसां नं मला, व विषय थुलि उलि धकाः झीत व्याख्या याये फइ मखु का। थुल ला, थ्व वेदनाया बारे जक मखु, जि बरोबर बाखं कनीबलय् स्कान क्लास कायेबलय् उपेक्षा धइगु शब्द दु का। उपेक्षा न्यनातये ला, न्ह्याथाय् नं दु नि थ्व उपेक्षा धइगु। ला, थन हे वये धुंकल नि, वेदनालय् नं दु, सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा, अन नं उपेक्षा वेदना दु। ला, चतुर्ब्रह्मविहारय् नं दु का, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, अन नं उपेक्षा धकाः दु का। ला, चित्तया विषयलय् कनेबलय् न्ह्याथाय् नं उपेक्षा दु का। उपेक्षा सहगत, दिट्ठिगत सम्पयुत्त असंखारिक ससंखार। थ्व ला उपेक्षा सहगत, दिट्ठिगत विप्पयुत्त असंखार, अन नं उपेक्षा दु। उपेक्षा सहगत ला, उपेक्षा सहगत ज्ञान सम्पयुत्त असंखारिक ससंखार। गुलि जक उपेक्षा धइगु, न्ह्याथाय् नं उपेक्षा। अले व उपेक्षा धइगु शब्दयात थःम्हं गुगु बाखं न्यंगु आधारय्, क्लास काःगु आधारय्, अभिधर्म ब्वःम्ह जूसा अभिधर्मया आधारय्, चतुर्ब्रह्मविहारय् दु जूसा उकिया आधारय्, अनं लिपा छु ले थ्व वेदना जूसा वेदनाया आधारय्, व छगू जक कयाः उपेक्षा धइगु थथे खः धकाः व्याख्या याःसा छु जुइ ले? मिले जुइ? मिले जुइ? छाय् ले व उपेक्षा धइगु थाय् स्वयाः छ्यलातःगुसा। बुझे जू? अय्‌जुयाः उकियात थथे खः, अथे खः धकाः थःम्हं स्यू हिसाबं जक व्याख्या यानाः गुबलें मिले जुइ मखु। आः मेगु छगू नं उदाहरण बीगु, विज्ञान धइगु। विज्ञान धइगु छु ले? हँ? मखु। विज्ञान धइगु चित्त धाःगु का। मन, मन। आः विज्ञानयात नं विभिन्न थासय् विज्ञान धइगु मन, तर व मनयात अवस्था अनुसारं जोडे यानाः उइत नां बी का। मिखां खंगु रूपयात, मला, मिखां खंगु रूपयात म्हसीका काइगु चित्तयात, चित्त धिबा रूप खन धइगु चित्त का, शब्द ताल धइगु चित्त का, गन्ध सुगन्ध थुल धाःगु चित्त का, स्वाद वल धाःगु चित्त, स्पर्श वल धाःगु चित्त का, व चित्तया नां का। बुझे जुल ला? अले झीत अःपुकेत छु ले? खंगु चित्त, ताःगु चित्त, स्वाद वःगु चित्त, स्पर्श वःगु चित्त धकाः अय्‌नं धयादी मखु। अय्‌त नां बी का। अले खंगु चित्तयात चक्षु विज्ञान धकाः नां बी का। खंगु चित्तयात छु धाइ? चक्षु विज्ञान धकाः नां बी का। ताःगु चित्तयात छु धाइ? सोत विज्ञान धकाः नां बी का। थुल ला? स्वाद थूगु चित्तयात छु धाइ? जिह्वा विज्ञान धकाः धाइ। स्पर्श बुझे जूगु चित्तयात छु धाइ? काय विज्ञान चित्त। बुझे जुल ला? नां बिया वन नि। विज्ञान धइगु छगू हे खः, तर अवस्था अनुसारं छु जुल? अवस्था अनुसार उइत नां बिया। बुझे जू? आः छःपिन्त नं छेँय् अन छु हरिमाया धकाः नां बियातःसा, बिहारय् अन मेगु हे नां बी फु। पासापिन्थाय् वनीबलय् मेगु हे नां ब्यू। स्कुलय् वंबलय् मेगु हे नां बियातल जुइ। मखु ला? ए, छःपिंगु नां मदु। न्हाचः हे नां वये धुंकल, अन न्हिलीम्ह दिदी धाये धुंकल। का। छोरी मखु ला? छेँय् जकं छोरी जुइ का। थन वःबलय् अन न्हिलीम्ह दिदी धाये धुंकल। अले मेगु हे नां मदुल ले? दु। थ्व धायेत्यनागु छु ले धकाः धायेबलय् गुगु व छम्हय्‌सित हे विभिन्न नां तयाच्वनी। थ्व ला छम्हय्‌सित हे यक्व नां तयाच्वनी। तर गुगु व अले अवस्था अनुसारं थुइके माल मखु ला। अन स्कुलय् अन पास, स्कुलय् अन वा छु, अफिसय् वनेबलय् व न्हिलीम्ह दिदी ध्यां जुइ ला ले? अन नां च्वये माये धुंकल, अन न्हिलीम्ह दिदी। थन बिहारय् जक न्हिलीम्ह दिदी धकाः स्यू का। मखु ला। अन अफिसय् वना, व ब्याङ्कय् वना, नां छु न्हिलीम्ह दिदी धायेगु ला? जुइ मखु नि। बुझे जुल ला? व थें तुं हे धर्मया व्याख्या याः वनीबलय् नं छु जुइ ले धकाः धायेबलय् व अवस्थाय् गय् यानाः व विस्तार यानातःगु खः। व हे थुइक थुइकेगु। अय्‌सा थथे खः, अथे खः धकाः जिद्दी यानाच्वनेगु मखु। बुझे जुल ला? का। आः भगवान बुद्धं नं कना बिज्याःगु अथे हे का। आनन्द, यदि श्रावकपिं बिचय् नं तथागतं कना बिज्याइगु धर्मयात बांलाक अध्ययन यानाः सय्‌का थुइका तल धाःसा इपिं बिचय् गबलें नं वादविवाद जुइ मखु। थ्व ला इपिं बिचय् गुबलें नं ल्वापुख्यापु जुइ मखु। इपिं बिचय् न्ह्याबलें नं मेलमिलाप दयाच्वनी। एक आपसय् गौरव दयाच्वनी, एक आपसय् सम्मान यानाच्वनी। थ्व ला, ए, छपिन्सं आमथें न्यनातःगु जुल, जि थथे न्यनातयागु। अय्‌सा जि हे जिल नि, जिं मन्यनागु चिज छपिन्सं भगवान बुद्धयाके अय्‌नाः न्यनातःगु, छपिन्सं जितः नं कना बिज्याः, झन हे बांलात। अय्‌नाः समझदारी जुइगु। थ्व ला, थः हे जिद्दी कथं ला, थथे कना बिनातःगु, अथे कना बिनातःगु धकाः। आः भगवान बुद्धया धर्मय् नं भगवान बुद्धं कना बिज्यानातःगु हे दु का। भिक्षुपिं, श्रावकपिं, छिमिसं धर्मयात गय् यानाः स्वीकार यायेगु? तसकं हे बांलाः थ्व। थ्व यक्व धर्म अध्ययन याइपिन्त, धर्म सय्‌कीपिन्त यक्व ज्यू का। आः गुलिं गुलिं छपिन्त छुकं छुकं थें नं जुइ। गुलिं गुलिं हे धर्म वइ। भगवान बुद्धं श्रावकपिं भिक्षुपिन्त गय् यानाः कना बिज्याःगु, भिक्षुपिं, छिमिसं गय् यानाः धर्मयात स्वीकार यायेगु? सत्य तथ्य धर्मयात गय् यानाः स्वीकार यायेगु? ला, विभिन्न अथें छु वइ। गथे कि सुं छम्हसें धर्मया विषयलय् कं वइबलय् छिमित थथे यानाः धाये फु, आयुष्मानपिं, जिं थ्व भगवान बुद्धया श्रीमुखं हे न्यना बिज्याना तइगु थ्व उपदेश। अय्‌जुयाः जिं कनेगु छिमिसं न्यँ धकाः धाः वये फु। थ्व ला जिं भगवान बुद्धया श्रीमुखं धइगु छु ले, भगवान बुद्धया म्हुतुं हे न्यना वयागु पति, भगवान बुद्धया पाखें जिं न्यना वयागु पति थ्व धर्म देशना धकाः छिमित कं वये फु। अय्‌नं धाल धायेवं नं स्वीकार याये मते। बुझे जुल ला? अनं लिपा छु ले धायेबलय् जि मला आर्य श्रावकपिनिगु पाखें जि थ्व न्यना वयातयागु। अय् धइगु छु ले? सारिपुत्त, मौद्गल्यायन भन्तेपिं, व थें तुं हे ततःधंपिं नांजाःपिं, मला अरहन्त भन्तेपिनिगु पाखें जि थ्व न्यना वयातयागु धकाः कं वये फु। अय्‌नं स्वीकार याये मते। व थें तुं हे श्रावकपिं, भिक्षुपिं गुलि गुलिसे तसकं धर्मधर, विनयधर, त्रिपिटकधर, मला वयापिं तसकं नांजाःपिं आचार्यपिनिगु पाखें जिं न्यना वयातयागु धकाः कं वये फु नं। अय्‌नं व स्वीकार याये मते। थ्व ला। व थें तुं हे थ्व जि जिमि गुरुपाखें सय्‌का वयातयागु। जिमि गुरुपाखें जिं थ्व थुइका वयातयागु। अय्‌जुयाः थ्व धर्म सत्य खः धकाः कं। अय्‌नं स्वीकार याये मते। बुझे जू? अथे वं आः लिपा दु, फलानु ग्रन्थय्, ढिस्कु ग्रन्थय्, थथे किताबय्, अथे किताबय्, फलानाम्हं कं, ढिस्कम्हं कं धकाः अय्‌नं जक व धर्म स्वीकार याये मते। बुझे जू? गुलि झीत स्वतन्त्र बियातःगु स्व। सुनानं यानाः कनी ला झीत? कनी मखु। थ्व ला, अले भगवान बुद्धं छु कना बिज्याःगु? छुं नं कंगु चिजयात बांलाक न्यनाः, उइत मनसिकार यानाः, सोचबुझ यानाः, मला धर्म नाप, भगवान बुद्धं झीत कना छु, धर्म नाप थ्व मिले जुल कि मजू, विनय नाप थ्व मिले जुल कि मजू, व फुक्क सोचबुझ यानाः व सत्य तथ्य कथंयात स्वयाः यदि व सत्य तथ्य खःसा जक उबलय् जक स्वीकार या। धाय्‌साय्‌त व स्वीकार याये मते। तसकं बांलाः ला। थ्व ला अय्‌जुयाः थ्व धर्मया विषयलय् अय्‌नं वाद विवाद वल ला उकथं झी बिचाः यायेगु। अनं लिपा आः भगवान बुद्ध गुगु आः थ्व सुखया विषयलय् वल नि, स्वंगू दु धकाः वेदना ला। छगू छु दु, उदाय् भन्तें नं ग्वःगु वेदना दु धाः, स्वंगू दु धाः ला। अले पञ्चकंगं ग्वःगु वेदना दु धाः, निगू वेदना धाः। छम्हसें सुख वेदना, दुःख वेदना दु धाल, छम्हसें सुख वेदना, दुःख वेदना, उपेक्षा वेदना। अले उपेक्षा वेदनायात पञ्चकंगं छु धाः, थ्व वेदना धकाः अलग मखु, थ्व छु प्रणीततरगु वेदना। प्रणीततर, उच्चतरगु वेदना धकाः कंगु धकाः पञ्चकंगं काःगु। अय्‌जुयाः उकेत भगवान बुद्धं कना बिज्याइ, आनन्द, थ्व वेदनालय् दुने नं सुख वेदना दु, व सुख वेदना नं तह तह दु। हें? ला, अय्‌जुयाः वेदनालय् सुख वेदना यक्व दु का, दुःख वेदना स्कान। दुःख वेदनालय् दुःख वेदना छगू कनातःगु दु, दोमनस्येन्द्रिय धकाः नं कनातःगु दु का। व दुलि दु, तर सुख वेदना यक्व दु का। थ्व ला, आः झी यक्व दुःख वेदना जक स्यू ला। मला, छाय् दुःख वेदना जुल, तुति स्याः दुःख धाइ, जँ स्याः दुःख धाइ, उयाउ जक झी स्यू का ला। अय्‌जुयाः झी स्यू छु ले, दुःख वेदना जक स्यू का। तर दुःख वेदना स्कान सुख वेदना यक्व दु का। आः सुख वेदना यक्व अनुभव जुइगु सुइत, झीत मखु का। सुख वेदना यक्व अनुभव जुइगु ध्यान च्वनीपिन्त। अय्‌जुयाः झीत दुःख वेदना यक्व दु थें च्वनीगु का। आः झीत उयाउ सुख अनुभव याये हे मखं, मखं ला। अले झीत दुगु वेदना व हे निता ला खः नि, सुख वेदना, दुःख वेदना। अले व निता दु जुयाः मला सुख वेदना सा उप छु दु? दुःख वेदना हे दु का। झी उप दुःख वेदना हनाच्वं। तर वेदनालय् दुःख वेदना स्कान उप सुख वेदना दु का। आः व सुख वेदनाया बारे जिं कना वने है, त सूत्रय् दु अनुसार बांलाक ध्यान दु। गुलि तक सुखया वेदना स्वच्छंक दु धकाः अले थुइका बी। दक्वसिबय् न्हापां भगवान बुद्धं कनाबी जाइ, आनन्द, थन दक्वसिबय् न्हापां 80 प्रकारया सुख वेदना दु। 80 प्रकारया सुख दु। व 80 सुख छु ले धायेबलय् काम सुख। काम सुखनिसें सुरु यानादी का भगवान बुद्धं। काम सुख। व काम सुख छु ले धकाः धायेबलय् आनन्द, गुम्ह मनुखं मिखां रूप स्वइ। थन स्वयेगु, सुं छम्ह ला उखे थुखे स्वयेगु मखु, थुखे थुखे स्वयेगु। आः रूपय् वने धुंकल, थ्व उकिया बारे कनेत सुरु का। सुं छम्हस्यां मिखां रूप स्वइ। व रूप स्वयाः वयात निमित्त कथं काइ। स्वल स्वल मात्र, खन खन मात्र याइ मखु ला। झी उपाः यानाः बानी मरुनि ला। व रूप खन ला छु याइ? रूपयात क्वातुक हे ज्वनी। अले रूपयात क्वातुक ज्वनाः वयात धाइक निमित्त कथं कायेगु का। रूपयात निमित्त कथं काल का। अले रूपयात ज्वनी का। रूपयात ज्वनाः वं रूपयात छु याइ ले, आहा, थ्व रूप इष्ट, कान्त, प्रिय मनाप ला, व थें तुं हे छु ले तसकं बांलाः, तसकं यः, तसकं भिं आदि कथं व रूपयात छु याइ? ज्वनी। ज्वनीबलय् छु ले व रूप बांलाः धायेसाथं व रूप तसकं हे प्रिय जू, मनाप जू, इष्ट जू, कान्त जू, न्ह्याइपुसे, यइपुसे धायेसाथं मनय् छु वइ ले? मनय् छु वइ? छु वेदना वइ? सुख वेदना वइ। वयात नं धाइक सुख हे। बुझे जू ला? धायेबलय् सुख दु कि मदु? मिखां रूप स्वयाः सुख दु कि मदु? दु। मला, खनेसाथं आहा, व गनं गनं चाःहिउबलय् बगैंचा खनी का, स्वां व वयाच्वनी। व दर्शन खनीबलय् छु जुइ? आहा, गुलि बांलाः। व गुलि बांलाः धायेसाथं उइके छु वये धुंकल? सुख वेदना वये धुंकल। बुझे जू? धायेबलय् मिखां खनीगु रूप, मला, इष्ट कथं, कान्त कथं, प्रिय मनाप कथं, यःगु भिंगु कथं कायेसाथं अन छु दु? सुख वेदना। मिखां खनाः दुगु सुख का व। अनं लिपा न्हाय्पं ताइगु शब्द नं, ओहो, गुलि बांलाःगु स्वर का, गुलि बांलाःगु म्ये का, गुलि बांलाःगु सः। थःत यःगु सः न्यने दत ला ले? न्ह्याइपुसे वं ला। मला। आ, गुलि गुलित सः जक न्यनाच्वंसां प्वाः जाः ला। मला। सः जक न्यनीबलय् प्वाः जाइ। मला। आ, गुलि जक यःगु सः जुइ नि, मला। यइ नि। मेगु नये नं म्वाः, त्वने नं म्वाः, गुबलें गुबलें। मला। आ, घन्टौं तकसां नं खँ ल्हाये फु नि। यः का, सः यः। छाय् व सः नं छु जुयाच्वन? सुख दु का। बुझे जू ला? अनं लिपा गुलि गुलि छु ले? स्वाद। व स्वादया कारणं यानाः वयात यः यः नये दत ला? यः यः त्वने दत ला? सुख मदु? सुख। ई नयाः सुख दइम्ह पति। गुलिसिं स्वयाः सुख अनुभव याइपिं, गुलिं न्यनाः सुख अनुभव याइपिं, गुलिं गन्ध सुगन्ध, सेन्ट पाउडर, गुलिं गुलिं थःत यः यः दइ नि। अले व बांलाःगु थःत यःगु व सुगन्ध वल ला तुनि सुख का। सेन्ट जुइमा, पाउडर जुइमा, क्रिम जुइमा, न्ह्यागु नं जुइमा। थ्व ला व सुगन्धया कारणं यानाः दइगु सुख का। अनं लिपा छु स्वादया कारणं यानाः दइ, गुलिं गुलिं स्पर्शया कारणं यानाः दइ का सुख। थ्व ला अनं लिपा छु थ्व हे न्ह्याता। बुझे जू ला? अय्सा बांबांलाःगु रूप स्वये दत ला, बांबांलाःगु शब्द न्यने दत ला, बांबांलाःगु गन्ध सुगन्ध काये दत ला, बांबांलाःगु स्पर्श काये दत ला, वइत छु जुइ? सुख। आनन्द, थुइत काम सुख धाइ। छु सुख? काम सुख धाइ। काम लोकय् च्वंपिं मनूत थ्व हे काम सुख, परिणीततर सुख, उच्चगु सुख धकाः इपिं थ्व सुखय् भुले जुयाः, तासय् जुयाः, आसक्ति जुयाच्वन। गथे भुजिंत गथे कीचकयात कस्ति, मला, वा छुं व साःगु चिज चिनी जुइफु, हरेक जुइफु, व तसकं साः साः धकाः व चिनिइ दुबे जुजुं जुजुं आखिर व चिनी हे इपिं सिनावनी। कस्ति साः साः धकाः व कस्ति नःवनी। थ्व हे का तसकं प्रणीतगु रस, थ्व हे का तसकं उच्चगु रस धकाः व रस चुसे ययां ययां व रसय् भुले जुजुं आसक्ति जुजुं जुजुं कीचकाचत प्राणीपिं छु जुइ, व कस्तिइ दुबे जुयाः इपिं प्राण त्वःतावनी। आनन्द, गुलिं गुलिं थ्व कामलोकय् च्वंपिं मनूत नं गथे ले धायेबलय् मिखां खंगु रूपय् बांलाः बांलाः धकाः उके आसक्ति जुइ। न्हाय्पंयात ताःगु शब्दय् बांलाः बांलाः धकाः व शब्दय् आसक्ति जुइ। न्हाय्त वइगु गन्ध सुगन्ध, म्हुतुइत वइगु स्वाद, शरीरत वइगु स्पर्श बांलाः बांलाः धकाः उके आसक्ति जुजुइ। अय्‌नं आसक्ति जुजु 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 आनन्द इपिं व हे कामय् भुले जुजुं हे इपिं आसक्ति जुयाः सिनाः इपिं हाकनं कामलोकय् जन्म काःवनी। थुल झीपिं नं उके लाः ला? मलाः ला? अले कामलोकय् जन्म काःवनी धइगु गन ले? थ्व हे ग्वःगु दु, 11गू दु। आः 11गू कामलोक मध्ये नं प्यंगू ला दुर्गति। धायेबलय् प्रायः दुर्गति वनी। मनुष्य लोकय् वइ धइगु तसकं हे कम मात्र। अझ देवलोकय् वनीगु इसकां नं कम मात्र। अय्‌जुयाः कामय् भुले जूपिं कामलोकय् जन्म काइ, अनं च्वय् थाहां वने फइ मखु। बुझे जुल ला? अय्‌जूगु कारणं यानाः भगवान बुद्धं कना बिज्याइ, आनन्द, यदि सुं व्यक्तिपिन्सं थ्व कामय् दुगु रसयात कयाः, कामय् दुगु स्वादयात कयाः, थ्व कामय् प्रणीतगु सुख खः, उच्चगु सुख खः धाःसा व जिं स्वीकार मयाना। थुल, व सुख तःधंगु सुख खः धकाः जिं स्वीकार मयाना। व सुख उच्चगु सुख धकाः स्वीकार मयाना। तर लोकय् धर्म मथूपिन्सं, ज्ञान मरुपिन्सं, ध्यानय् लगे मजूपिन्सं छु याइ? थ्व सुख हे तःधं यानाः झी भुले जुयाच्वं, आसक्ति जुयाच्वं हे थुके। त्वःतां त्वःते मफय्क। झीत त्वःते मफयाच्वं मेगु छुं नं मखु, थ्व हे का न्याता। छु त्वःते मफयाच्वं? मिखां खंगु रूपयात त्वःते मफयाच्वं। न्हाय्पंयात ताःगु शब्दयात त्वःते मफयाच्वं। गन्ध सुगन्धयात त्याग याये मफयाच्वं। स्वादयात त्वःते मफयाच्वं। आः स्वादयात त्वःते मफयाः ला बारे याये मफयाच्वं नि मला। आः बिरामी उतिकं जुइ, थःत मिले नं जुइ, न्ह्यागु नं जुइ, तर त्वःते मफु। छाय् ले? उलि तक स्वादय् झीपिं भुले जुयाच्वन। थुल ला, स्वाद नं उतिकं हे भुले जुइ। अनं लिपा छु ले? स्पर्शय् नं उतिकं भुले जुइ। थुल ला, त्वःते मफय् थ्व। थुल ला। आः थन स्वःसा, थुकिं त्वःते मफु, थुकिं छु ज्वनाच्वं दु? कामयात ज्वनाच्वं दु। बांलाक न्यँ हे थ्व बाखं। थ्व उपदेश कनाच्वनु। बाखं मखु हे, बाखं धइगु मेगु हे का। बाखं धइगु न्ह्यागुसां घटना का। उपदेश वयागु मखु, उपदेश धइगु धर्म थुइकेगु। ला। आः स्व थुकिं छु यात? कामय् ज्वनाच्वन का। हे थुकिं छुके ज्वनाच्वं दु? रूपयात उतिकं ज्वनाच्वं दु। शब्दयात उतिकं ज्वनाच्वं दु का। गन्ध सुगन्धयात उतिकं ज्वनाच्वं का। स्वादयात उतिकं ज्वनाच्वं दु का। ला, स्पर्शयात उतिकं ज्वनाः जिगु, जिगु, जितः माः, जितः माः, जिं धाःथें माः, माः धकाः उतिकं थुके ज्वनाच्वनेगु। अले धर्मकर्म नं याइ, धर्मकर्म नं याइ, दान नं बी, पुण्य नं याइ, बाखं नं न्यने, ध्यान नं च्वने। अले थन च्वनाः हाकनं छु याइ ले? प्रार्थना नं याइ का। हे भगवान बुद्धयाथाय् नं वयाः प्रार्थना याइ का। बुद्ध पुजा यायेबलय् नं प्रार्थना याइ का। ला न्ह्यागु अवसरय् प्रार्थना याइ। भगवान शास्ता, जि याकनं याकनं दुःखं तरे जुइमाः, जितः याकनं याकनं निर्वाण प्राप्त जुइमाः धकाः प्रार्थना नं याइ। अले व प्रार्थना याःगु व उइगु ज्या मिले जुल कि मजुल? हँ? नि त मिले जुल ला? थुकी उइगु व्यावहारिक लोकय् उइगु प्र्याक्टिकल गय् च्वं ले? प्र्याक्टिकल धाःसा कामय् भुलय् जुयाः, तासय् जुयाः ज्वनाच्वनेगु। हे, रूप नं जितः माः, जितः माः, जिं धाःथें माः धकाः ज्वनेगु। शब्दयात नं जितः माः, जितः माः, जिगु, जिगु धकाः ज्वनेगु। अले प्रार्थना धाःसा गु याःगु ले? प्रार्थना गु याःगु ले? जि याकनं दुःखं तरे छेमा। प्रार्थना गुबलय् याकनं जितः निर्वाण प्राप्त जुइमा। अले व प्रार्थना याःगु थ्व व्यावहारिक ज्या मिले जू? जू? धाःगु मथूल कि छु धाःपिन्त? थू मखु ला? मिले जू? मिले मजूसा, अले मिले मजूसा अले गुबलय् निर्वाणय् थ्यनी? अले न्हिच्छि चच्छि प्रार्थना यानाच्वने भगवान बुद्धया, निर्वाणय् थ्यनी ला ले? अय्‌नं प्रार्थना जक यानाः निर्वाणय् थ्यनीगु सकलें थ्यने धुंकल जिं निर्वाण। मखु ला? प्रार्थना जक यानाः निर्वाणय् थ्यनीगु खः ला, न्हिं न्हिं ला प्रार्थना यानाच्वनागु दु नि झी। मरु ला? प्रार्थना यानाच्वनागु दु नि। छुं जक च्वनाः दान बी साथ ला प्रार्थना याइ। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु, इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। थ्व पुण्यया कारणं यानाः जितः निर्वाण प्राप्त जुइमा। थ्व पुण्यया कारणं यानाः आशा। न्हिं ग्वःकः, न्याकः खुकः ला प्रार्थना याये जुइ, मयाल ला? याल कि मयाल? सुथय् नं झी बुद्ध पुजा सिधय्‌काः प्रार्थना याःगु ला? हाकनं परित्राण पाठय् उबलय् नं प्रार्थना याःगु ला? अनं लिपा भोजन दान बी ला, उबलय् नं प्रार्थना याकेगु ला? न्हाचः अन जलपान दान बी उबलय् नं प्रार्थना याका हये धुन ला? अले प्रार्थना याःगु मात्रं जक झीत अय्‌नं निर्वाण प्राप्त जुइगु खःसा ला, तसकं हे बांलाः। अले हाकनं क्वेश्चन न्यने। अले प्रार्थना यानाः निर्वाण प्राप्त याये मफुसा छाय् प्रार्थना याके माःगु ले धकाः हाकनं धाइ। मला। हाकनं अय्‌नं नं क्वेश्चन न्यने फुनि छपिन्सं। प्रार्थना यानाः जक निर्वाण प्राप्त जुइ मखु, तर प्रार्थना नं दये नं माः। थुल ला, प्रार्थना मदय्‌कं झीगु व उद्देश्यपाखे वने फइ नं मखु। छुं हे प्रार्थना मरुम्हय्‌सित न्ह्यागु याःसां नं उइगु उद्देश्य लक्ष्य मरु। थुल ला, लक्ष्य नं दयेमाल नि। थः गन वनेगु, गु थासय् वनेगु लक्ष्य दयेमाल नि। तर थन कनाच्वनागु छु ले, लक्ष्य नं दयेमाः, तर उत्साह नं दयेमाः, ज्या नं जुइमाः। थुल ला, लक्ष्य नं मरुम्हय्‌सित, छुं हे उद्देश्य मरुम्हय्‌सित ज्या यानाः छुं गन वने धयाः सी मखु। थुल ला, पूर्ति याये फइ मखु, अय्‌जुयाः व नं माः। बुझे जुल ला? तर थन छु धयो, प्रार्थना यायेगु मात्रं पूवनी मखु। आः कन्हय् छु जुल ले धायेबलय् झीगु व्यवहार, झीगु अभ्यास छु ले कामय् भुले जुयाच्वंगु, तर झी छु प्रार्थना याइ छु ले निर्वाण प्रार्थना जुइ। गुबलें पूवनी मखु। बुझे जुल ला? झीपिं थ्व हे सुख, सुख, सुख धकाः भुले जुयाच्वं थुके। थुल ला? तर भगवान बुद्धं छु कना बिज्यात, आनन्द, यदि सुं छम्हसें थ्व काम सुखयात परिणीत सुख धकाः, उच्चगु सुख धकाः, च्वय्‌गु सुख धकाः धाल धाःसा जिं उकियात मान्यता मबिया। थुल ला, व सुख तःधंगु सुख मखु। अय्‌जुयाः आनन्द, उइसका तःधंगु सुख अझ दनि। व सुख छु ले धकाः धायेबलय्, मेगु सुख गुयागु सुख ले धकाः धायेबलय् आनन्द, व गुयागु सुख धायेबलय् का, दोस्रो सुख हे, व सुख पञ्चकाम अलग जूगु सुख। हे बांलाक न्यँ, आः बिस्तार बिस्तार ध्यानय् वनी। थ्व आः ध्यानया सुखत वइ। पञ्चकाम विषयलय् नं अलग जुया। अय् धइगु छु ले? मिखा न्हाय्‌पं न्हाय् म्हुतु शरीरयात आनन्द जुइगु रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शयात फुक्कयात त्याग याना। हे, रूपय् ल्यूल्यू ब्वाँय् मजूसे, शब्दय् ल्यूल्यू ब्वाँय् मजूसे, गन्ध सुगन्धय् ल्यूल्यू ब्वाँय् मजूसे, स्वादय् ल्यूल्यू ब्वाँय् मवंसे, स्पर्शय् ल्यूल्यू ब्वाँय्, व फुक्कयात ब्लक यानाबी। थुल ला, ब्लक याये धुन ला, व फुक्कयात वं छु याइ? छखे तइ, अलग तइ। अलग तये धुन ला, उइगु चित्त संयमित जुयावइ। आः बाहिर आरम्मणय् उइगु मन वनी मखु। उइगु मन छथाय् का, ध्यानय्। आनापानसति ध्यान च्वना बिज्याःसा आनापानसति जक हे दइ। मैत्री ध्यान च्वनीगु खःसा मैत्री ध्यानय् जक दइ। बुद्धानुस्सति, मेत्तानुस्सति, छु, बुद्धानुस्सति, धम्मानुस्सति, संघानुस्सति आदि च्वंसा उके जक उइगु मन दइ। बुझे जुल ला? न्ह्यागु ध्यान च्वंसा। अय्‌नं ध्यान च्वनीबलय् उइत बिस्तार बिस्तारं उइगु चित्त छु जुइ? मनय् दुगु क्लेशरूपी धूत बिस्तारं क्वस्या वइ। खः ला? आः न्हापा थें मन चञ्चल जुइ मखु, मन निश्चल जुयावल। उखें थुखें मन ब्वाँय् वनी मखु, आः मन छथाय् च्वनी। खः ला? अतीतय् मन ब्वाँय् वनी मखुत, व फुक्कं ब्लक जुइ। भविष्यय् मन ब्वाँय् वनी मखुत, उखे नं मन ब्लक जुइ। आः वर्तमानय् मन शान्त, गथे सफागु लः थें जुयावइ, मन नं सफा जुयावइ। लखय् च्वंगु धू फुक्कं क्वस्यूबलय् लः सफा जुइ। व थें तुं मनय् च्वंगु क्लेशरूपी धू, छु ले क्लेशरूपी धू, कामछन्द क्वस्यावनी, व्यापाद तं क्वस्यावनी, थीनमिद्ध अल्छिकम क्वस्यावनी। खः ला? उद्धच्च कुक्कुच्च मन चञ्चल जुइगु स्वभाव, मन आकुल व्याकुल जुइगु स्वभाव क्वस्यावनी। शंका उपशंका जुइगु स्वभाव क्वस्यावनी। थ्व फुक्क क्वस्यावनीबलय् मन आः गय् च्वनी? शान्त। खः ला? उयाउ अवस्थाय् व मनय् छु दइ? ध्यान अंगत दयावइ, वितर्क दयावइ, विचार दयावइ, प्रीति दयावइ, सुख दयावइ, उपेक्षा दयावइ। वितर्क विचार सहितगु प्रीति, सुखयो, आनन्दयो अनुभूति जुयावइ। उयाउ अवस्थात धाइ आनन्द प्रथम ध्यान। थ्व प्रथम ध्यान सुख न्हाचायो काम सुखय् छकः उच्चगु सुख खः, प्रणीतगु सुख खः। खः ला? कामय् भुले जुयाः गुलि अनुभव याइ सुख खः, उइसका सयौं गुण च्वयुपति सुख खः थ्व। थ्व ध्यानयो सुख। व ध्यानय् छु दु? प्रीति, प्रीति, आनन्दै आनन्द जक दु। खः ला? अनं लिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ, आनन्द, यदि सुं छम्ह व्यक्तिं प्रथम ध्यान प्राप्त यानाः थ्व हे उच्चगु सुख, थ्व हे श्रेष्ठतरगु सुख धकाः यदि सुनां धाःवःसा तथागतं व सुखयात नं मान्यता बी मखु। बांलाक न्यँ, गुलि तक सुख थाहां वनेमानि धकाः बिचाः या। खः ला? यदि सुं छम्हस्यां धाःवःसा, ओहो, थ्व हे का सुख, ओहो सुख, ओहो सुख धकाः थ्व हे प्रथम ध्यान प्राप्त यानाः यदि व सुख अनुभव यानाः थ्व हे श्रेष्ठतरगु सुख खः, थ्व हे उच्चगु सुख खः धकाः यदि सुनानं धाल धाःसा तथागतं व सुखयात नं श्रेष्ठ सुख कथं स्वीकार याइ मखु। छाय्‌ले आनन्द, उइसका अझ मेगु तःधंगु सुख दनि। व गुयाउ सुख ले धकाः धायेबलय् आनन्द, गुम्ह योगावचर ध्यान च्वनीम्ह व्यक्तिं नं वं वितर्क विचारयात नं त्याग यानाः, छु वितर्क विचारयात नं उपशान्त यानाः वं मला प्रीति सुख एकाग्रता सहितगु यदि द्वितीय ध्यान प्राप्त याना काल धकाः धाःसा आनन्द, प्रथम ध्यानय्‌सका थ्व तसकं च्वय्‌यु सुख। खः ला? च्वय्‌यु सुख थ्व, प्रणीतगु सुख। द्वितीय ध्यान सुख। प्रथम ध्यानयु सुखय्‌सका नं द्वितीय ध्यानयु सुख सयौं गुण च्वय् लाःगु। खः ला? धायेबलय् अझ सुख दनि। अनं लिपा भगवान बुद्धं कनाबी, आनन्द, यदि सुं छम्ह व्यक्तिं नं द्वितीय ध्यान प्राप्त यानाः थ्व द्वितीय ध्यान सुखया प्रणीतगु सुख खः, उच्चगु सुख खः, श्रेष्ठतरगु सुख खः धकाः व हे द्वितीय ध्यानय् आसक्ति जुयाः, भुले जुयाः, तासय् जुयाच्वन धाःसा व सुखयात नं तथागतं उच्चगु सुख कथं काइ मखु। हला? छाय् धकाः धायेबलय् आनन्द, द्वितीय ध्यानय् का तःधं सुख अझ दनि। व छु धायेबलय् वितर्क विचारयात नं उपशान्त यानाः, प्रीतियात नं त्याग यानाः, प्रीतियात नं त्याग यानाः सुखया आनन्द अनुभूति यानाः एकाग्रताय् च्वनीम्ह तृतीय ध्यान दु। व तृतीय ध्यान द्वितीय ध्यानय् का सयौं गुण च्वय्‌लाःगु सुख। अनंलिपा आनन्द, व तृतीय ध्यान नं यदि श्रेष्ठ सुख धकाः सुं छम्हस्यां ज्वनाच्वंसा, तथागतं उकेत नं प्रणीतगु सुख धाइ मखु। छाय्‌ले उइसका अझ च्वय्‌यु चतुर्थ ध्यानयु सुख दनि। अय्‌जुया आनन्द, गुगु प्रीतियात नं त्याग यानाः, सुखयात नं त्याग यानाः, वितर्क विचारयात नं उपशान्त यानाः, फुक्कयात त्याग यानाः, सुख नं मरुगु, दुःख नं मरुगु, उपेक्षा सहगत चतुर्थ ध्यान प्राप्त यानाः व सुख अनुभव याइ। व सुख प्रथम, द्वितीय, तृतीय सुखय्‌सका सयौं हजारौं गुण च्वय्‌यु सुख व। व अनुभव यानाच्वनी। व अनुभव यानाच्वनीबलय् वं बिचाः याःसा, ओहो, सुख नं मरुगु, दुःख नं मरुगु, छुं हे टेन्सन नं मरुगु, मला, छुं छगू चिज हे मरुपति थ्व हे का सुख, धात्थेंयु सुख, ओहो धकाः व चतुर्थ ध्यानयुपति सुखयात थ्व हे का निर्वाण सुख खः धकाः बिचाः यानाः व सुखयात ज्वनाच्वन धाःसा, व सुखय् भुले जुयाः आसक्ति जुयाच्वन धाःसा, आनन्द, जिं छु धाये, व सुख नं धात्थेंयु सुख मखुनि। थल, व सुख नं धात्थेंयु सुख मखुनि। उइसका अझ च्वय्‌यु सुख दनि। थल, अझ उइसका नं च्वय्‌यु सुख दनि। अय्‌जुया प्रथम ध्यान प्राप्त जुइगु सुख, द्वितीय ध्यान प्राप्त जुइगु सुख, तृतीय ध्यान प्राप्त जुइगु सुख, चतुर्थ ध्यान प्राप्त जुइगु सुख, थ्व सुख नं अझ प्रणीतगु श्रेष्ठगु सुख मखुनि। का गुलि सुख वंगु ला? अनंलिपा भगवान बुद्धं कना बिज्याइ, आनन्द, आः गुम्ह व सुखयु लेभलय् थाहां वंम्ह व्यक्ति पञ्चकामयात न्हापा हे त्याग याये धुंकल। आः उकेत जक वं त्याग याइ मखु, छु ले? रूप संज्ञायात पूर्ण रूपं हटे। आः रूपयात आरम्भण याइ मखुत वं। प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ रूप ध्यानयात वं आरम्भण याइ मखु। अनंलिपा प्रतीक संज्ञायात ला, उकेत तासय् जुयाः आसक्ति नं जुइ मखु, द्वेषं नं छु ज्वनी नं मखु। अब जिं निगुलिं नं ज्वनी मखुत। रागं नं ज्वनी मखुत, पटिघं नं ज्वनी मखुत। पटिघ धाःगु छु ले? द्वेष। द्वेष धइगु छु तं। तं नं ज्वनी मखुत, अनंलिपा छु रागं नं ज्वनी मखुत। निगू नं मज्वंसे रूप संज्ञायात, पटिघ संज्ञायात पूर्ण रूपं हटे याना। अनंलिपा छु नानात्व संज्ञा धाःगु छु ले? नाना प्रकारं संज्ञा काइपतित। शुभ संज्ञा, अशुभ संज्ञा कथं, बांलाउ संज्ञा, बांमलाउ संज्ञा कथं, व संज्ञा फुक्कयात त्याग यानाः पुरा हे वं छु याइ ले? आकाशयात आरम्भण यानाः अनन्तं आकाशं, अनन्तं आकाशं धकाः ध्यान च्वनी। थुल ला? रूप संज्ञायात पूर्ण रूपं त्याग याये धुंकी। धायेबलय् आकाशयात आरम्भण यानाः छु अरूप ध्यान। आकाश धइगु रूप मखु, अरूप। व अरूप आरम्भण यानाः वं ध्यान च्वनी। छु? गय् यानाः ध्यान च्वनी? अनन्तं आकाशं। धयाबिज्याहुँ, गय् यानाः ध्यान च्वनी? अनन्तं आकाशं, अनन्तं आकाशं धकाः व अरूप ध्यान च्वनी। अय्‌नं ध्यान च्वच्वं च्वच्वं वनीबलय् उइत रूप संज्ञा हटे जुयावनी। आः रूपया बारे बिचाः याइ हे मखुत। पतिक, मला, द्वेषं, तं नं रियाक्सन यायेमाः छुं नं मदये धुंकल। उकिं नं व हटे जुइ धुंकल। थुकिं चुले रागं भुले जुइ नं मदये धुंकल। थुकिं द्वेषं तं नं, मला, प्रतिक्रिया याः, रियाक्सन याः नं मदये, व फुक्कं जुइ धुंकल। आः अरूप, रूप मरु आः। अरूप, अनन्तं आकाशं अनन्तं कासं धयाः अनन्तं आकाशानञ्चायतनं ध्यानय् थ्यनी। अले वं छु, ओहो, का, रूप ध्यानय् का थ्व गुलि उच्चगु सुख थ्व। मला, प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यानय् का नं गुलि उच्चगु सुख थ्व धकाः उके भुले जुइ, उके आसक्ति जुइ। थ्व ला। अले भगवान बुद्धं कनाबिल, आनन्द, यदि सुं ध्यान च्वनीम्ह व्यक्ति ध्यान च्वनाः ध्यान प्राप्त यानाः यदि थ्व आकाशानञ्चायतन ध्यानय् प्रणीतगु ध्यान सुख, उच्चगु सुख, श्रेष्ठगु सुख धकाः उके आसक्ति जुयाः, उके भुले जुयाः, तासय् जुयाच्वन धाःसा, आनन्द, तथागत व सुखयात नं प्रणीतगु, सुन्दरगु ला श्रेष्ठतरगु सुख धाइ मखु। थ्व ला, उयाउ तःधंगु सुख थ्यने धुंकल। तर भगवान बुद्धं व सुखयात नं श्रेष्ठगु सुख धकाः धाइ मखु। छाय् आनन्द, विस्का अझ मेगु च्वय् सुख दनि। व गुयाउ सुख ले? आकाश संज्ञायात नं त्याग यानाः, मला, वं छु ले पूर्ण रूपं आकाश संज्ञायात नं पूर्ण रूपं त्याग यानाः वा अतिक्रमण यानाः वं विज्ञानयात ध्यान, आरम्भ यानाः ध्यान गय् यानाः ले? अनन्तं विज्ञानं, अनन्तं विज्ञानं। विज्ञान छता जक अनन्त खः, मेगु छुं नं मदु, मेगु फुक्कं शून्य खः। विज्ञान छतायात जक वं आरम्भ याइ। विज्ञान छु ले? अरूप। व रूप मखु, अरूप। इत ध्यान च्वनी। वं ध्यान प्राप्त याना काइ। अरूप ध्यानया दोस्रो उपद्धि। थ्व ला आनन्द, गुलिं गुलिं थ्व ध्यानय् डुबे जुयाः उके सुख अनुभव याइ। सुख अनुभव यानाः उइत बिचाः याइ, ओहो का, थुलिमछि जि मेहनत यानाः ध्यान च्वनाः थौं तिनि जितः सुख, थुयाउ अरूपया ध्यानया सुख जितः अनुभव जुल धकाः व अनुभव यानाः उके डुबे जुइ, उके आसक्ति जुइ। थ्व ला, अले वं धाइ, ओ, थ्व थें तःधंगु सुख मेगु छुं हे मरु। थ्व ला निर्वाण लाभ जू थें जुल धकाः उके थानाच्वनी। उके आसक्ति जुयाच्वनी। भगवान बुद्धं कनाबी, आनन्द, व सुख नं तःधंगु सुख मखुनि। छाय् ले? इसका अझ तःधंगु सुख दनि। अनं लिपा आनन्द, सुख माला वनीम्ह, व सुखयात नं त्याग याइ। व सुखयात नं त्याग यानाः छु याइ ले ला, गुगु आकिञ्चन्यायतनय् थ्यनी। आकिञ्चन्यायतनय् वइबलय् गय् यानाः ध्यान च्वनी? नत्थि किञ्चि, नत्थि किञ्चि, थ्व फुक्कं शून्य, छुं नं मरु, छुं नं मरु, छुं नं मरु। फुक्कं त्वःती का। हला। आः न्हाचः तक ला भतिचां दु, दु धकाः ज्वनाच्वंगु नि। आः छु जुल? छुं हे मरु धकाः त्वःती का। आः छुं हे मरु धकाः त्वःते फु? फु? झी फइ मखु नि। झी ला फुक्कं छु, फुक्कं मरु मखु, फुक्कं दु धाइपिं झी। मला? छु, फुक्कं मरु मखु छु, फुक्कं दु। छु दु ले? मां दु, बाः दु, मचाकचा दु, परिवार दु, छेँ दु, बुँ दु, जग्गा जमिन दु, धन सम्पत्ति दु, व दु, थ्व दु, फुक्कं दु। झी मरु धइगु शब्द मखु, छु धाइबलय्? दु धइगु शब्द का झी। आः थ्व थासय् थ्यनीबलय् छु जुइ? फुक्कं मरु। छुं हे मरु। नत्थि किञ्चि, किञ्चि धाःबलय् छुं हे, छुं हे मरु, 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 मरु धकाः फुक्कं त्याग याइ। आः छुं हे मरु, मरु धकाः फुक्क त्याग यायेबलय् गुयाः सुख वइ ले? छकः बिचाः या रे, मिखा तिसिनाः छकः सोचे या रे। का छुं हे मरु, छुं हे मन्त, म्वाःल, छुं हे म्वाःल। उया अवस्थाय् थ्यनीबलय् गुयाः सुख, सुख छ। वया आनन्द वइसक स्वःसा, आः झी काये मफुसा मेकतिसिनासां आनन्द काये का। एकछिनयात जक जूसां बेचारा छुं हे मरु धकाः धारे। वया सुख ले। मेकतिसिनां मस्वया, मेकतिसिनां स्वदियो। पलख जू, मेकतिसिनां स्व, का छुं हे मरु। व छुं हे मरु धकाः बिचाः यायेबलय् पलखसां नं निर्वाणया सुख अनुभूत जू थें जुइ का। छुं हे मरु हो। आः छुं हे मरुबलय् आः छुकिया टेन्सन काये माः ले? माः ला? माः? छुं हे मरु धकाः बिचाः याःसा छुकिया टेन्सन काये माः? माः। आः दु धाल ले? अले टेन्सन वल का। सु दु ले? काय् दु धाःसा काय्‌या टेन्सन वल का। म्ह्याय् दु धाःसा म्ह्याय्‌या टेन्सन, छय् दु धाःसा छय्‌या टेन्सन, श्रीमान दु धाल ले? अले श्रीमानया टेन्सन। श्रीमती ले? इत छुं जुइ ला, गय् जुइ ला, गथे जुइ ला, का दु धाःसा ला टेन्सन वये धुंकल ला। अय्‌जा थेक बिचाः यानाबलय् दुगु थाय् ला, मरुगु थाय् छकः नं दुगु थासय् छु दु? दुःख दु, सीकाति। मरु थासय् छकः नं दुगु थासय् छु दु? दुःख दु। दु धइगु हे सीके, दु धइगु हे छु ले? दुःख हे का। थुल ला? धर्मया हिसाबं छु दु धइगु हे छु? दुया आखःया शब्दया अर्थ हे छु? दुःख, दुःख, दु धइगु दुःख। थुल ला? आः अय्‌नं थुइका कयाबिउ जुइ, झी अथें व्यवहारं थुइकेत नं ज्यू थुल ला। छु दु धइगु हे छु? का। आः दुःख यः कि मयः? मयः। मयःसा मदय्‌का छ्व। थुल ला? आः दतले दुःख जुइसा, आः मदय्‌का छ्वःसा सिधल नि। थुल ला? दतले दुःख। सु दतले दुःख? हां? आः लिपा न्हापा बिचाः याये। सु दतले दुःख ले? मां दतले दुःख, बाः दतले दुःख। ला? काय् म्ह्याय्‌पिं दतले दुःख, मचाखाचापिं दतले दुःख, परिवारपिं दतले दुःख। हाकनं थ्व दतले दुःख धकाः कन्हय्‌निसें फुक्कं मदय्‌का छ्वया। ए, मां याकनं मदयाउ, बाःनं याकनं मदयाउ, छ दतले जितः दुःख जुइ। छ म्वाना च्वंतले जितः फुक्कं दुःख जुइ धाल। अय्‌नं बिचाः याइ ला। वास्तवय् सत्य ला व हे खः। बुझे जुल ला? वास्तवय् सत्य व हे खः, छु ले धायेबलय् मां दतले दुःख हे खः। झीत व धायेगु जक मयःगु खः। दुःख ला दुःख हे खः नि, मां दतले दुःख खः। बाः दतले दुःख हे खः। छाय् ले मां दतले स्वये माये माली, हेर बिचाः याये माली, नके त्वंके माली, पालन पोषण, बिरामी जूसां उखे थुखे ब्वाके याये माली, म्ह्याय् मस्त जूसां थःछेँ वनाः स्वये वने माली। अले मां दतले दुःख मखु ला? झीसं स्वीकार जक मयाःगु खः हे खः नि वास्तवय्। मां दतले मांयात स्वये माःगु हे दुःख खः, बाः दतले बाःयात स्वये माःगु दुःख हे खः, काय् दतले काय्‌यात स्वये माःगु दुःख हे खः, म्ह्याय् दतले म्ह्याय्‌यात स्वये माःगु दुःख हे खः, श्रीमान श्रीमतीत इपिं दतले इमित स्वये माःगु दुःख, वास्तवय् दुःख व हे खः। बुझे जुल ला? अनं लिपा छेँय् च्वनाच्वंतले दुःख खः हे खः, मखु ला? खः ला? छेँय् नाप स्वापू दतले दुःख दुःख हे खः नि ला? अय्‌जूगुलिं सिद्धार्थ बोधिसत्व थ्व दुःख मदय्‌केत ला त्याग याना वं। अथे मखुसा झी छकः ला बांलाःम्ह परिवारय् सम्पन्न जूम्ह खः नि। झी छु सुख दुपिं ले? वसपोल ला राजकुमार। मला, कपिलवस्तु राज्य, राज्य चले याये फुम्ह, चक्रवर्ती जुजु जुइ फुम्ह, स्वंगू स्वंगू दरबार दुम्ह, साधारणपति व्यक्ति खः ला वसपोल? तर वसपोलं थ्व दुगु दुःख धकाः सिल नि। स्वंगू दरबार दु, अय्‌सां व दुःख। अप्सरा थें न्ह्याःम्ह, स्वर्गय् च्वंम्ह अप्सरा थें न्ह्याःम्ह श्रीमती दु, यशोधरा। व दु नं दुःख। काय् बुइसाथं छु धाः? राहुल कुमार जन्म जुइसाथं छु धाः? राहुलो जातो बन्धनं जातं, काय्‌नं बुल जितः बन्धनं उत्पन्न जुल। झी जूसा गुलि सुख जुइ, गुलि खुसी जुइ। सिद्धार्थं छु धाल? काय् बुल जितः बन्धनं जुल। आः जि बन्धनय् लात धाः। सुनागुं अय्‌नं धाये फुपिं दु ला? मेपिं ला छु ले खुसि जुयाः नं मिठाई न्याः वनी का। अन काय् जन्म जुल धाः खबर न्यनाः पसलय् पिसलय् वनाः लड्डु न्याः न्याः हयेक छेँय् वयेत। तर सिद्धार्थ राजकुमार छु धाः, काय् जन्म जुल धाय्‌साथं छु धाः, राहुलो जातो बन्धनं जात। राहुल नं जन्म जुल, आः जितः छेँय् बन्धनय् लात। अय्‌नं सोचे याइगु। धायेबलय् वसपोलयात थू जुल मगाला। बुझे जू मगाला, दुःख मगाला, काय् जन्म जू हे छु, झीत सुख जूसां धर्म थूपिन्त काय् जन्म जू हे दुःख। थथे इमित नके माल, त्वंके माल, पालन पोषण माल, हेरबिचार सारा फुक्क ला याये माये धुंकल। अय्‌सां आः दु हे मगाला फुक्कं दुःख। आः मरुसा ले, मां नं मरु, बाः नं मरु, काय् म्ह्याय्‌पिं नं मरु, ब्याहा नं मयात, आः श्रीमान नं मरु, श्रीमती नं मरु, आः श्रीमान श्रीमती मत ला, मचाखाचा नं मरु, फुक्कं मरु। आः मत ला ले। आनन्द। आः जिपिं थें च्वनेमाल का। आनन्द। थ्व ला। तर परिवार जक मरु धाल का। आः हाकनं मेगु दनि का। छु दु ले? विहार दु हँ, आः ज्वनी का। हुँ, थ्व विहार, चांगथली विहार ज्वनी का। व विहार थ्व ज्वनी का। विहारय् च्वं व दु, थ्व दु। गन गन दु, दु धकाः ज्वनी, अन हाकनं दुःख वइ। आः व नं त्वःते मानि। अय्‌नं त्वःतू, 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 लास्टय्, आः दु, दु धाःगुलिं दुःख मगाला। लास्टय् ला, जि हे मरु धाःसा थासय् वये मानि का। छु? न्हाचः ला मेपिं मरु मरु धयो नि। आः छु धाये हो? जि हे मरु। जि हे मरु धकाः त्वःते फये मानि का। बुझे जुल ला? जि हे मरु। दु छु ले? स्कन्ध धातु आयतन। छु दु? स्कन्ध, नाम रूप जक दु। छु दु? धातु, पृथ्वी आपो तेजो वायु। छु दु? आयतन, मिखा न्हाय्‌पं न्हाय्, व छु? मेगु छुं नं मरु। फुक्कं मरु। का, अय्‌नं मरु धकाः त्वःते फत ला दुःख कम जुयावइ ले? तर भगवान बुद्धं कनाबीगु आनन्द, व थासय् च्वनाः सुख हंसां नं व नं परिणत जूगु सुख मखु नि अझ। हे? व नं परिणत जूगु सुख मखु नि। नैव, छाय् ले धायेबलय् इसकां तःधं सुख दनि छु, नैव संज्ञा नासंज्ञायेत। ला? अनं लिपा नैव संज्ञा नासंज्ञायतनय् भुले जुयाः बिचाः याइ, थ्व हे दक्वसिबय् तःधं सुख धकाः। तर आनन्द, तथागतं उकेत नं धात्थें सुख धकाः काइ मखु। छाय् ले अझ इसकां नं तःधं सुख दनि। छु सुख ले धकाः धायेबलय् का आः थ्व सुख, दक्वसिबय् लास्टया सुख, व सुखयात धाइ छु सुख ले धकाः धायेबलय् व वेदनाय् संज्ञा वेदयित निरोध धाःसा ला, संज्ञा वेदयित निरोध। हाकनं छकः रिपिट या। व बांलाक धाःगु थें मच्वं। आः हाकनं धाःसा? का धाये मवल ला? संज्ञा वेदयित निरोध। छु? का, आः बांलाक च्वँ, थ्व तसकं गम्भीर अवस्था का। थ्व संज्ञा वेदयित निरोध च्वनीगु प्रायः अरहन्त भन्तेपिन्सं च्वनी का। भगवान बुद्धपिं च्वनी। व गुयागु अवस्था ले धकाः धायेबलय् संज्ञायात नं निरोध याइ, संज्ञायात नं मला पूर्ण रूपं डिस्कनेक्ट जुइ का। गुलिं गुलिं इंग्लिशं धाल नं थुइ नि, संज्ञायात छु याइ, ब्लक, फुक्क ब्लक याइ का। संज्ञायात छुं नं संज्ञा काइ मखुत का। थ्व ला, आः छपिं थ्व भाषां नं धाये का। रूप संज्ञा मदये धुंकल, शब्द संज्ञा मन्त, गन्ध सुगन्ध संज्ञा मन्त ला, व छुं हे संज्ञा मदये, फुक्कं संज्ञा ब्लक। बुझे जुल ला? अनं लिपा झी आः मेगु मेगु संज्ञा थुथु नं जुल, मेगु मेगु संज्ञा दु, हरेक प्रकारं झीत नाना प्रकारं संज्ञा वइ, व संज्ञा नं फुक्कं ब्लक जुइ का। हिं? धायेबलय् संज्ञा पूर्ण रूपं ब्लक जुइ धुंकल। अनं लिपा छु ले वेदनायात नं पूर्ण रूपं ब्लक याइ का। धायेबलय् थुकिं वेदना नं दइ मखुत, थुकिं संज्ञा नं दइ मखुत। अले छु जुइ ले? वयागु अवस्थाय् चित्त, मन दु नि, मन हे छु ले? चले जुइ माक्क। थुल ला, संज्ञा नं ब्लक जुइ धुंकल, वेदना नं ब्लक, वेदना ब्लक जुइ साथै झीत वेदना छुं हे चाइ माक्क। छुं हे वेदना चाइ मखु, सुख दुःख छुं हे वेदना चाइ माक्क। संज्ञा नं छुं हे वइ मखुत का, अतीत, वर्तमान, भविष्य कथं छुं हे संज्ञा वइ मखुत का। संज्ञा नं वइ मखुत, वेदना नं छुं नं अनुभव जुइ मखु। मला, आः मन नं छु जुइ? मन नं रोके जुइ। मन चले जुइ मखु। गथे कि मूर्ति भगवान थें का। भगवान। मूर्ति भगवानयाके मन दु ला? मरु। मूर्ति भगवानयात थथे थथे छिल धकाः स्पर्श जुइ ला? स्याइ ला? चाइ ला? छुं संज्ञा वइ ला? छुं नं वइ मखु, मखु ला? मूर्ति भगवान गथे खः अथे जुइ जुइ। तर शरीर दु, मन नं दु, तर मन रोके जुयाच्वन। थुल ध्यान च्वनीपिन्त व याये फु। अधिष्ठान याइ। जि 1 घण्टा तक भला संज्ञा वेदित निरोध समापत्ति च्वनीगु धकाः च्वंसा 1 घण्टा तक वसपोल मूर्ति थें च्वनाच्वने फइ। छुं हे चाइ मखु। जि 2-3 घण्टा तक च्वनीगु धाःसा च्वने फु का। जि 5 घण्टा च्वनीगु धाःसां च्वने फु। जि छन्हु तक च्वनीगु धाःसां च्वने फु का। व छन्हु तक च्वंलाय् नये नं म्वाः, त्वने नं म्वाः, छुं नं याये म्वाः। फुक्क ब्लक जुइ का। अनंलिपा वसपोलं अधिष्ठानय् जि निन्हु तक च्वनीगु धाःसा निन्हु तक नं च्वने फु। स्वन्हु तक, प्यन्हु तक, न्यान्हु तक, न्हय्दु तक च्वनीगु धाःसां वसपोल च्वने फु। यदि थ्व हे आसनय् संज्ञा वेदित निरोध समापत्तिलय् जि च्वनीगु जूसा जि थथे नं अधिष्ठान याये धुनलाय् जि आः च्वन का। मला, आः थन सुथय् जि आः 45य् थन जि च्वन धाःसा अझ न्हय्न्हु दये धुंकाः जिं थ्व आः 45य् जि अधिष्ठान यात धाःसा, जि न्हय्न्हु तक च्वनीगु धकाः जि अधिष्ठान याःसा जि थ्व हे आसनय् च्वनी। नये नं माली मखु, त्वने नं माली मखु, छुं नं टोयलेट टिलेट नं वने मखु, फुक्कं ध्यानय् कन्ट्रोल जुइ। थुल ला। निरोध समापत्ति धइगु वयागु खः। तर निरोध समापत्ति थुइके ला न्ह्यःने तःगु दु नि, सुइत निरोध यानातःगु? संज्ञायात निरोध यानातःगु, वेदनायात निरोध यानातःगु। वेदना नं ज्या चले जुइ मखु, संज्ञा नं ज्या चले जुइ मखु, नितां रोके जुइबलय् चित्त छु जुल? पुरा हे ब्लक। न्यूट्रल का। मन छु जुयाच्वन, न्यूट्रलय् लानाच्वन। न्यूट्रलय् लात ला, वनी मखु नि, गाडी न्ह्याः वनी मखु थें। थ्व ला, वनी मखु का थ्व। चले जुइ मखु का। अय्‌जुयाः शरीर गथे खः अथे हे का। पुरा हे ल्वहंयाम्ह मूर्ति भगवान थें सुम्क थ्व मूर्ति थें च्वनाच्वनी। आः छपिन्सं क्वेश्चन याइ, भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु? आनन्द, गुलि नं थ्व सुखया बारे कना वइ नि जिं, व फुक्क सुखया उपस्कारां थ्व सुख दक्वसिबय् च्वय्‌लाःगु सुख। तर आनन्द, धर्म मथूपिन्सं थथे नं प्रश्न न्यने। गुगु संज्ञायात नं पूर्ण रूपं ब्लक याये धुंकल, वेदनायात नं पूर्ण रूपं ब्लक याये धुंकल, चित्त नं अन ज्या मजुइ धुंकल, उयागु अवस्थाय् छु सुख दइ ले? गुयागु सुख दइ ले? अन सुख हे दइ मखु। अले सुख हे दइ मखुथाय् छु सुख धायेगु ले? धायेबलय् भगवान बुद्धं कः, आनन्द, तथागतं सुखयात जक सुख धाइ मखु। बांलाक न्यँ हे, थ्व थुइके, लास्टय् पति थ्व। सुखयात जक सुख धाइ मखु। व्यावहारिक कथं मनूतय्‌सं गुलि नं सुख धाइ खः, व सुखयात जक सुख धाइ मखु, सुख मदइगु अवस्थायात नं सुख धाइ। गुयागु गम्भीर पति खँ थ्व। थुल ला, सुख मदइगु अवस्थायात नं सुख धाइ। तर लोकं समाजं सुख धकाः कयाच्वंगु छु ले, अनुभव याये दतले जक सुख धाःगु। बुझे जुल ला? छु? आः झीत सुख धकाः थू छु ले? सक्क भिंक नये दतले सुख का। झीत थू सुख व का। बांबांलाःगु स्वये दत ला का झीत सुख धाःगु। झीत थुगु सुख व का। बांबांलाःगु न्यने दत ला ले व का सुख। न्ह्याइपुसे च्वंक पासापिं नाप च्वने दत ला ले व का सुख। मचाखाचापिं नाप, परिवारपिं नाप च्वने दत ला ले झीत थुगु सुख व का। ध्यानया सुख थु ला झीत? थु ध्यानया सुख थु गुबलें अनुभव मयाःनि। आः ध्यानया सुख ला मथूम्हय्‌सित आः थ्व सुख धाल ला गय् च्वं ले? आनन्द, सुख मरुगु अवस्थाया सुख खः धकाः धाल ला थुइ ला? छपिं थुथें च्वं ला? थुथें जक च्वं ला? खः ला? सुख मरुगु अवस्थायात सुख धाःगु। भगवान बुद्धया सुख व का। इत छु धाइ? परम सुख। व गुयागु सुख ले? निर्वाण सुख। निर्वाण सुखय् झी थ्व खँ ल्हानाच्वंगु सुख छुं नं मरु का। थुल ला? व काम सुखंनिसें कना वयाच्वन नि, व छुं नं निर्वाणय् सुख मरु। अय्‌जुयाः छुं नं सुख मरु, छुं नं दुःख मरुगु अवस्थायात निर्वाण धाइ। थुल? अय्‌सा अन सुख मरु, व मरु सुख जुयाः अन सुख का। हाकनं छपिं अलमलय् जुइ थथे धयाच्वं। छु धाःगु, छु धाःगु थ्व? सुख नं धाइगु, हाकनं सुख नं मरु धाइगु। छु धाःगु, छु धाःगु का, आःयात बुझे जुइ मखु, छुं खँ मरु का, हँ। आःयात थुलि जक थुइके दे। सुख नं मरुगु, दुःख नं मरुगु, छुं नं मरुगु, मला, छुं हे विनाश नं जुयावने, छुं चेन्ज हे जुयावने मखु, छुं दःसा व हे का निर्वाण सुख। अय्‌जुयाः निर्वाण सुख धयागु गुयागु अनुभव यायेगु सुख मखु। हे, झी सुख धाल ला अनुभव यायेगु धकाः बिचाः याइ नि, तर निर्वाण सुख धयागु गुयागु ले? अनुभव यायेगु सुख मखु। निर्वाण सुख धयागु फुक्क क्षय जुइगु अवस्था। राग दःसा राग क्षय जुल। द्वेष दःसा द्वेष फुक्कं क्षय जुल। मोह दःसा मोह फुक्कं क्षय जुल। वेदनाया हिसाबं काल धाःसा सुख वेदना दःसा सुख वेदना सिधल। दुःख वेदना दःसा व नं सिधल। उपेक्षा वेदना दःसा व नं सिधल। ककं ककं 108 वटा वेदना दु, व फुक्कं सिधल। फुक्कं क्वचाल। व क्वचाःगु अवस्थाय् दुगु सुखयात निर्वाण सुख धाइ। आः हाकनं व गुयागु सुख धकाः आश्चर्य मदइ। न्ह्याक्व कंसां थुइ नं मखु, न्ह्याक्व कंसां जिं बुझे याये फइ नं मखु। थुल ला? यक्व यक्व गम्भीरं कनाबलय् झन हे थुइ मखु ले। आः थुलि जक कंसा भचां थुइ ला? खः थें खः थें जक थुल। का, आःयात खः थें खः थें जक थूसां गाः का। हें? का, अय्‌सा का भगवान बुद्धं थुकथं आनन्द भन्तेयात अनेकौं प्रकारया प्रति वेदनाया बारे 108 वटा कना बिज्यात। अनं लिपा सुखया बारे नं ककं ककं ला काम सुखंनिसें ककं ककं गन तक वल? संज्ञावेदयित निरोध सुख तक वसपोलं कना बिज्यात। आनन्द भन्ते, थ्व उपदेश न्यनाः वसपोलं तसकं लय्‌ताः, ओहो, भगवान बुद्धं गुयागु जितः धर्म उपदेश कना बिज्याःगु। हँ? गुलि बांलाःगु, गुलि ला सारगर्भित उपदेश कना बिज्यात धकाः आनन्द तसकं लय्‌लय्‌ताः साधु, साधु, साधु धकाः भगवान बुद्धया थ्व गुगु बहुवेदयिक सूत्र उपदेश न्यनाः तसकं मन लय्‌ताय्‌काः प्रसन्न जुल का। अन्धकारबाट उज्यालोको लागि पन्यादीप।